दंतेश्वरी। कर जोर। मातेश्वरी। कर जोर। दे दे दाई लइका। लइका आवन तोर वो दाई। तोर वो दाई। ई सुन ले हमरी गोहारी ला। गोहारी ला। ई लइका आवन तोर वो दाई। ई सुन ले हमरी गोहारी ला। गोहारी ला। अउ तोरी दया के भिक्षा दे दे, मांगत हँव मया दुलार। ये झुमलाल, ये भैया झुमलाल, अरे ये झुमलाल। अरे काय यार? अरे तेने हाथ कर ले भैया। अरे आदमी का के मारे मराथे। हाँ। तोला हरियर उसरे हे। अरे का हो मोर भाई? झांकत हँव। दे झुमलाल। हाँ। अरे झांकना तो बंद, रात में झांक मोर भैया। हाँ। बाहर ला झांके से कुछ नहीं मिला मोर भाई। कैसे गा? धन्य हमर किस्मत मोर भैया। हाँ। ये चार गंगा के दर्शन ला पा हन रे। कसे मा? हाँ छोटूलाल। इही मन गंगा हे रे। समझबे ना मोर भाई, तो ये गंगा हे रे, जे साक्षात हमर अंगना में बोहावत हे मोर भैया। त कस भैया। हाँ मोर भाई रे। ये मन तो बैठे बैठे टुकुर टुकुर मोर कोती ल देखाथे। हाँ। त पानी के दे कोती ल बुलकत होही यार। पानी के दे कोती ल बुलकत होही यार। आय? अरे पगला। काय जी? ये वो गंगा के बात करथस मोर भाई। हाँ। ये मांस ला लेके ठंडा करथन मोर भैया। मतलब हाड़ा गोड़ा सड़ोथन का? हाँ मोर भाई। हाँ। अब वो गंगा हे मोर भैया। के दे जी? ये समाज रूपी गंगा हे। हाँ। अउ ना, ना, मया के बाजार घलो के हे रे। ए हेमा। हाँ छोटूलाल। मोर आशा लगे मोर भाई रे। का मोर भैया रे? ये बाजार में अंडा रोल खाए के। अंडा रोल वाले? कस रे पगला? काय अंडा रोल, चना मुर्रा के बाजार कथस रे? काय का? नहीं छोटूलाल। हाँ। ये तोर मोर मया के बाजार हे मोर भैया। मैं समझ गेंव। काला? ये टूरी टूरा के बाजार हे। हाँ भाई, हाँ। ये वो बाजार के बात करत हस मोर भैया। हाँ। जी हाँ, जम्मो भर के सामान आके वो बेचत हे मोर भाई। काय का? अब ये वो बाजार हे छोटूलाल। के दे जी? जी हमला संत समागम के दर्शन होथे मोर भैया। ओहो। छोटूलाल, हाँ। मोर डहार ले जैसे भी बनिस, हाँ। ये दाई दीदी मन ला त अपन डहार ले सुना डरे मोर भाई। सुना डरे? हाँ मोर भैया। हाँ। लेकिन हमन तो रास्ता ला देखत मोर भाई। ले का होइस? हाँ। जेकरे बर ले रास्ता देखी, तेकरे बर ले सीधा रेंगहूँ मैं, हाँ। अरे, कस रे? हैं? का तोले मन कते बर ले आही जी के देखत रे? तै का? नहीं छोटूलाल, हाँ। ये मन कुछ सुना दिही कहिके देखत मोर भैया। ये मन सुना दिही कहिके देखत हे। हे तोला। ले सुनो गा ओ मोर भैया हो। सुना दे मोर भाई। ले सुनो ओ मोर दाई हो। सुना छोटूलाल। मोरो कोती ध्यान लगा के सुनो। सब झन के ध्यान तुरंत रहे मोर भैया। ले बताओ। हाँ। नानचुक लइका कूद कूद के पार बांधे सूजी हे का वो? सूजी हे का वो? कस रे? काय मन कहानी कोकड़ी सुने रहा रे? तै का? छोटूलाल, हाँ। ये मन तो बचपन से कहानी कोकड़ी सुनत मोर भैया। हाँ, हाँ। ये मन ला कुछ ऐसे चीज सुना। कैसे? जैसे गीता हे, भागवत हे, रामायण हे, महाभारत हे। हाँ। एकर बात सुना। महाभारत के बात? अच्छा चल, महाभारत के बात। ले सुन ले भैया। ले सुना दे मोर भाई। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। मोरे राम, मोरे राम, मोरे राम, मोरे राम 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 भैया गा, मोरे राम राम रे भाई। मोरे राम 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 भैया गा, मोरे राम राम रे भाई। राम राम राम, मोरे राम राम भाई। वाह, वाह। जमत हे। बहुत जोरदार जमत मोर भैया। एके सहारे माता कोसी लाए लाए। सही बात हे छोटूलाल। कैसे लगी? बहुत अच्छा लगत मोर भैया। जेकरा बेटा पांचों पड़वा रहे भैया। कस रे बाबू, ते मार खाबे खाबे, तोर संग मोला मार खवाबे रे। का होगे रे? छोटूलाल, हाँ। मैं तोला महाभारत के बात सुना के वहां तक ले ठीक हे मोर भाई। हाँ। ते मोला महाभारत के बात सुना। अच्छा। एक शहर में माता कुंती रहे, हाँ। वो सही बात हे मोर भाई। कैसे होगे यार? जेकर बेटा पांच झन पांडव रे, हाँ। पड़वा नोहे। अरे, मैं पड़वा छोही कहत रहेंव रे माँ। वाह। ते तो मार खवा डरबे तइसे लागथे रे। वैसन में चढ़ौतरी में एको रुपया नहीं ही का रे। तोला चढ़ौतरी, चढ़ौतरी बाबू, हाँ। तोला चार डंडा दिही, अब ये तोला खेदारही। हाँ, हमला मार नहीं खाना हे दादा। तोला मार नहीं खाना हे ना? हाँ, हाँ। त एक काम कर मोर भाई, हाँ। तोर पंडवानी भजन ले एक तीर में तिरिया। अच्छा। अब कुछ ज्ञान के बात जानत हो, ओला सुना दे मोर भैया। ज्ञान के बात? ज्ञान के बात सुना दे ले मोर। सुन ले भैया। ले सुना दे मोर भाई। आए, आए, आ। अरे ब्रह्मा भागे खारे खा। का कहे? अउ अर्जुन हा खिसिया। माता कुंती पांच घर गिंजरे, भीमसेन डबरा में जाए। कस रे बाबू? का होगे रे? आहंव त अतकी बेर के बइला भैंसा बोक के भदा भद मोला छराथस ते हा। छोटू लाल, हाँ। मैं तोर साथ में बचपन से घूमत मोर भाई, हाँ। ते बात ला मैं नहीं समझ सकेंव, हाँ। ते का दाई दीदी मन तोर बात ला समझ जही रे? कैसे जी? जब वो सृष्टि के रचने वाला ब्रह्मा, हाँ। तेला वो खारे खार भगाथस, ये का बात रे? ते नहीं समझे? नहीं समझे मोर भाई। अरे ब्रह्मा भागे खारे खार, ये होगे खार के कोलिहा दादा। कैसे जी? खार में कोलिहा हुआं हुआं नरियात रथे। हाँ। अउ खारे खार भद भीत भद भीत भागत रथे। वाह, सही बात हे मोर भाई। हाँ। अर्जुन हा खिसियाय, ये का बात हे? ये होगे गांव के कुकुर दादा। कैसे का? खार में कोलिहा हुआं हुआं नरियात रथे। हाँ। त गांव के कुकुर हा ऐसे चिल्लात रथे। हाँ, माता कुंती पांच घर गिंजरे, ये का बात हे? ये होगे बिलई दादा। कैसे जी? बिलई हा। हाँ। बिना पांच घर गिंजरे बिना वो बिलई के मन माड़बे नहीं करे। वाह, वाह जी बात हे मोर भैया। हाँ। बिलई के बिना पांच घर गिंजरे बिना को मन नहीं माड़े मोर भाई। त जी। लेकिन छोटू लाल, हाँ। ये तीनों बात तो मोला समझ में आगे मोर भैया। त के दे हा गा? लेकिन ये चौथा बात मोला समझ में नहीं आइस रे। अरे भीमसेन डबरा में जाए। ओ कहाँ रे? ये होगे बधिया भैया। कैसे जी? बधिया हा। हाँ। पुरारिया परिया ल घूम लेथे। हाँ, हाँ, हाँ। तोहू ल बारे, मोहू ल बारे। हाँ, हाँ, हाँ। अंत में आ डबरा म खुसरे। वाह, वाह जी बात हे मोर भाई। हाँ। मैं तोर साथ में बचपन से घूमत मोर भैया। हाँ। ते बात ला मैं नहीं समझ सकेंव, लेकिन ते आज मोला ज्ञान के बात ला समझा दे मोर भाई। त ते हा मोला नानमुन आदमी समझथस रे। मैं तोला नानमुन आदमी समझत रहेंव रे। अरे बाबू, हाँ? ते रामायण के मोला उत्तराकांड के चिपराकांड ला पूछ ना रे। अच्छा? पूरा रामायण के पन्ना पलट के रख दूं मैं। सही बात हे मोर भैया। हाँ? ते रामायण के सातों कांड के बारे में जानत हस मोर भाई। सच्ची? ओकरे सेती हमर गोस्वामी तुलसीदास जी रामायण में लिखे छोटू लाल। कैसे? कि बड़े भाग्य मानुष तन पावा। अच्छा। अउ सुर दुर्लभ सब ग्रंथ ने गावा। चल, घुस जा। यहाँ का तार के। का होगे रे? रामायण पढ़ रहे ते मोर कर होशियारी बताथस। नहीं तो का होगे बता बित्ता? वैसे रे। तब कैसे रे? बड़ा भाग्य मानुष तन पावा। हाँ। दारू पी के कुकरी खावा। कस रे, ते मोला डर्रा के कहाथस रे? त ते कुछ का नहीं डर्राय रे? हे छोटू लाल, हाँ। हमर जिंदगी मात्र पीना खाना तक ले सीमित नहीं हे मोर भाई। हाँ। ओकर साथ साथ हमर कर्तव्य का बनथे? का के? भगवान के भजन करना, भक्ति करना। अच्छा। ओकर सेती कोई संत महात्मा कहे मोर भैया, हाँ। कि मानुष जन्म को पाई के कि चुको न अब की बार, अब पक के फल जो गिर गए कि बहुरी न लागे डार। अरे मानुष जनम ला पाय हस रे बाबू। हाँ मोर भैया। खाए पिए बर झन छूट। हाँ मोर भाई रे। एक दिन पछताबे रे बेटा। कब? ये प्राण जाही जब छूट। हाँ, यही बात ला मैं तोर बर के समझाना चाहत रहेंव मोर भाई। हाँ। देख छोटू लाल, भगवान हमला दुनिया में मनुष्य की जिंदगी दे हे मोर भैया। दे संगवारी। ये दुनिया में आके मोह माया में भटकत हन मोर भाई। भटकत हन। ये हीरा जैसे काया ला व्यर्थ गंवात हन मोर भैया। वास्तविक बात के भैया। हाँ मोर भाई। ये हीरा जैसे काया ला हाँ। पूरा फोकटे में गंवात हन संगवारी। गंवात हन भैया। लेकिन हे माँ, हाँ छोटू लाल। जे मैया प्रसादे गाँव में आहन, आहन मोर भैया। वो मैया के जयकारा बोला लेथन मोर भाई। चल मोर भैया। बोल बहिर गुड़ी दाई की जय। बोल भरेश्वरी माता की जय। बोल दुर्गा मैया की जय। बोल अंगार मोती मैया की जय। बोल खल्लारी माता की जय। अपने अपने गुरुजनों की जय। ये गांव के ढी डोंगर की जय। ये भैया। हाँ छोटू लाल। मया म संगी झन भुलाबे, तन के का हे गा ठिकाना। कोई ठिकाना नहीं है भैया। तन के का हे गा ठिकाना। भैया। हाँ बोल भाई। मया म संगी झन भुलाबे, तन के का हे गा ठिकाना। तन के का हे गा ठिकाना। मया म संगी झन भुलाबे, तन के का हे गा ठिकाना, तन के का हे गा ठिकाना। मया म संगी झन भुलाबे, तन के का हे गा ठिकाना, तन के का हे गा ठिकाना। मया म संगी झन भुलाबे, तन के का हे गा ठिकाना, तन के का हे गा ठिकाना। तन के का हे गा ठिकाना, चोला के का हे गा ठिकाना। तन के का हे गा ठिकाना, चोला के का हे गा ठिकाना। तन के का हे गा ठिकाना, चोला के का हे परथे मोर भाई। इही ला तो कथे संगवारी। का कथे भाई? चार दिन के चांदनी फेर अंधेरी रात कथे मोर भाई। भैया, ए मेर गर्व गुमान मत करना चाहिए मोर भैया। भैया, भाई। मया म संगी झन भुला दे, तन के काहे गा ठिकाना, तन के काहे गा। मया म संगी झन भुलाबे, तन के काहे गा ठिकाना, तन के काहे गा ठिकाना। का लेके तैं आए जगत में, का लेके तैं जाबे रे। मुट्ठी बांध के आए जगत में, हाथ पसारे जाबे। मुट्ठी बांध के आए जगत में, हाथ पसारे जाबे रे। हाथ पसारे, हाथ पसारे जाबे रे। वाह जी, बात है मोर भैया। संगवारी। भगवान हमला दुनिया में मनुष्य के जिंदगी दे मोर भाई। दे संगवारी। ते दुनिया में आके मोह माया में भटकत हन मोर भैया। भटकत हन मोर भाई। छोटूलाल, हाँ। ओ दिन याद कर मोर भैया। के दे दिन ला? जे दिन में तैं माँ के गर्भ में रहे। हाँ। अउ भगवान से का वादा करे? का वादा करे संगवारी? कि हे भगवान, हाँ। हमला दलदल से बाहर निकाल परमात्मा। हाँ। ये दुनिया में आके तोर नाम ला लेबो करे मोर तोर भजन ला गाबो करे भैया। लेकिन छोटूलाल, हाँ। ये दुनिया में आके मोह माया में भटक के मोर भाई। भटक के। एक इंसान के का कर्तव्य बनथे, नहीं समझ सके मोर भाई। पूरा सब मोह माया में भुला गेन मोर भाई। हाँ मोर भैया, ये हीरा जैसे काया ला पूरा व्यर्थ गंवाथन मोर भाई। तेकरे सेती कथों संगवारी। का कथस मोर भाई? मया म संगी झन भुलाबे। सही बात है मोर भैया। तन के काहे गा ठिकाना, तन के काहे गा। मया म संगी झन भुलाबे, तन के काहे गा ठिकाना, चोला के काहे गा ठिकाना। तन के काहे गा ठिकाना, चोला के काहे गा ठिकाना। तन के काहे गा ठिकाना, चोला के काहे गा ठिकाना। चोला के काहे गा ठिकाना। चोला के काहे गा ठिकाना। मया म संगी झन भुलाबे, तन के काहे गा ठिकाना, चोला के काहे गा ठिकाना, चोला के काहे गा ठिकाना। मजा आ गे भैया। अइसने पटाक के का? नहीं मोर भाई, हाँ। ते गीत सुनाए ते मोर मन मजा आ गे मोर भैया। हाँ, कोनो भी मजा ना तिसने जार सीत में उबड़ी पटको। वाह, वइसन बात नहीं रे पगला। ता? ते मोला अइसे गीत सुनाए, हाँ। जे मोला अतिक आनंद आइस, हाँ। अतिक आनंद आइस, ते कइसे गिरे मोला पता नहीं चलिस रे। अरे भैया, हाँ? तोर संग मोर मजा हे यार। अच्छा। अउ घर में मोर सजा हे। कइसे जी? अरे मोर बाई के आदत ठीक नहीं हे यार। अरे यार, अइसन बात तो चार जनता में लागन फदीता नहीं करे मोर भैया। गोठियाए लागथे। ए हाँ, घर गृहस्थी के बात हे, जेला घर ही में रखना चाहिए। का घर में रखना चाहिए? हाँ। घर पहुंचा नहीं पाओ। अच्छा। बाई खिसियाय के चालू हो जाथे। तोर बर? मोर बर। अरे। मोर से गुस्सा शांत नहीं होय। तब ते का करथस? उठाथों ठेंगा। हाँ। तहन भका भक, भका भक, भका भक। त तोर गुस्सा? शांत। अच्छा। मैं कहि देंव। कइसे जी? अरे बाई। कब? बाई चुप्पे रहना चाहिए। मैं कहि दे हँव। कइसे? अरे बाई। हाँ। पान ठेला ल पान खा के आत हँव वो। अच्छा, मुहूँ रंगा के? मुहूँ रंगा के। हाँ। चल मुसुर मुसुर हाँस। का? हाँसना चाहिए। हाँ। अउ अघवा कोई अइसे कोई जबरन दांत ला देखाही, हाँ। त ओकर दांत ला तोड़ दूहूँ मैं, नहीं बचाँव मैं। हाँ, गुस्सा वाला हरस यार। अरे मैं भयंकर टेंशन वाला हूँ यार। हाँ भाई, हाँ भयंकर दबदबा बना के रखे थे अपन घर में। अरे भैया हो, हाँ? दबदबा बना के चलबे तब घर में चल सकथस। हाँ। नहीं त बाई ह तुही ल उठा के पटक दिही। वाह, सही बात हे मोर भैया। मैं कहि दे हँव। कइसे जी? अरे बाई। हाँ। अभी में हमर दाई ददा मन ह अच्छा। मड़ई घूमे ल गे हे यार। हाँ, हाँ। अभी में घर में कोनो नहीं हे। हाँ, हाँ। मात्र दोनों कोई बर हवन। तब कइसे होही? चल फुसुर फुसुर रो। तब? रोना चाहिए। हाँ, हाँ। अउ अघवा के मैं मरी जातेंव दाई, मैं मरी जातेंव दाई। अइसे फोकट के आंसू गिराही। हाँ। त ओकर आँखी ल फोड़ दूहूँ मैं, नहीं बचाँव मैं। काबर? वो हमर लानल बाई हे। हाँ। वो कई लाख खर्चा करके वो बाई ल शादी करके लाय रथन। लाय रथन। कई ठोक तूफान, कई ठोक स्कॉर्पियो गाड़ी ल बराती के दिन लगाय रथन। लगाय रथन। महीना चक दिन कइयो संगा साथी मन ला, कइयो पेटी दारू मन ला पियाय रथन। पियाय रथन। वो बाई जइसने कबो। हाँ। वो बाई मानना चाहिए। अउ नहीं मानिस त? त फेर दे भका भात। मैं समझ गेंव मोर भैया। ते समझ सकथस। हमर लानल बाई हे, ते हमर हिसाब से चलना चाहिए, ते सोचत हस मोर भाई। देखो। लेकिन नहीं छोटू लाल, हैं? समझ भी ना मोर भाई, तो एक लक्ष्मी रे। ए, पूछी वाली रे। अरे, पूछी वाले। देखो। छोटू लाल, हाँ। ते कहाथस ते गौ लक्ष्मी मोर भाई। अउ ते कहाथस ते जी? अब मैं कहाथँव ते ना, हाँ। बहू लक्ष्मी हे। अउ साथे साथ इला ना, गृह लक्ष्मी भी कहे गे मोर भाई। अब एती ल आवत ते हा। ओ आवत ते हा। हाँ। वो एक लक्ष्मी चे मोर भैया। ले आवो टीला सेमरा वाली लक्ष्मी।